पूछी एकदम छोटे हे नी, साइज बड़े हे ऊँट के। कैसे हे? पूछी हे, कैसे हे? छोटे हे, छोटे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी, अभी सुबह सुबह संगवारी हो बैठ के ब्रश वा घस डारे हूँ बढ़िया। और पापा जी देख खा के तनिया के सकी से, ये देख सकत हा, उंघात हे जी। और मोर बर रोशनी यहाँ पर ये देख सकत हा, साग लियानिस हे, यहाँ पर चिंगरी के सब्जी हे आज। तो चलो संगवारी हो, खाना पीना खाथन। देख सकत हो संगवारी हो, बड़े बड़े चिंगरी जी, ये देख सकत हो, कड़का कड़का चिंगरी ये। और ये अभी गुड़ के खात हे चिंगरी ल। अरे दहू आग से खाए बर ये दे। सकल नहीं दिखात, देखो एकर भात। तो संगवारी हो, मोर खाना पीना हो गए हे और मेरे घाम तापत बैठे हैं रोनिया। और रोशनी मन देख सकत हे, काम बुता ला करत हे, मैं नहीं करत के अभी, मैं एडिटिंग करी वीडियो। मोर अतका सपोर्ट करथे मोर रोशनी ह। देख सकत हे, ओदे बुता करत हे और ओकर पापा भी नीचे में बुता करत हे, मोर ससुर, मोर पापा, ठीक है। तो ये बोले बुता करन देथे संगवारी हो। धान नहीं त कहाँ ले देबे, चावल हे। आधा हो गए होगा। अरे, राजश्री खाते हो? हाँ, हाँ, खाते हैं। हाँ, ना, तो कम से कम राजश्री खवा दो होगा थोड़ा, घर में नहीं है तो ना। अरे, चला, चला, तोर मम्मी के ना सब लोग शेयर करे को आज। वीडियो बना ले, करे, यूट्यूब में डाल दे। अगर जो खतरनाक रहथे, तो का करथे, सीधा दिल धरथे, वैसे निकाल देथे। पूछी एकदम छोटे हे नी, साइज बड़े हे ऊँट के। कैसे हे? पूछी हे, कैसे हे? छोटे हे, छोटे। हाँ, हाँ। हाँ, हाँ, चुन दे। संगवारी हो, अभी अराउंड 2, 2:30 बज चुके संगवारी हो। 3 बजने में, 3 बज गए, 3, ठीक है। तो सुबह से अभी ब्लॉग नहीं बना रहे हो, बीच में फिर खा पी के सो गए हो। तो अभी जात हूँ मैं यहाँ, हमर पापा बर चिकन लेगा, तो आज फिर से चली चिकन पार्टी। चलो बने रहो। तो संगवारी हो, चिकन लेके फाइनली आ चुके हैं, देख सकत हो। आज फिर से चिकन पार्टी चली हमर बाबू बा, हमर छोटे मन खिलाथे। तो ओती कटिंग फटिंग के मैं कुछ नहीं बताया, कुछ मजा नहीं आया, कुकरी ले काटत रहे बताबे, तो ओकर शॉर्टकट में बतात हूँ। तो चलो आगे बने रहो, एला वो मन बनाही, मैं तो नहीं बनाऊँ, तहन फिर देखथन। तो संगवारी हो, देख सकत ह, रोशनी अभी कपड़ा ला पूरा धरे हे, गादा का ना हो, घर में खुसारत हे। अब घर राखी, मोला तो अब दे, देख सकत ह, ये दे, ज्यादा चड्डी उठा, सब ला धरे।